देवा खंयचे आमी दिवंक म्हूण ना वैभव ताका आमकां पळोवन आमी पुनीत करचें तशी देवाल वैभव जामकां इत्या देवाल वैभव करता तशी आमकां उद्धार जाता पेंटे उजवाड जाता समाजा उद्धार जाता देवाक आतां लालकी कसाल्याक मनीक बुजा बरो ती भांगराक लालकी वय आमगे एकल्या निमगीन आतां ते मस्त वर्ष पुढे स्वामी आम्ही हे भांगरा पडले की हे सगळं करचें रब्बोम का स्वामी आतां एक 2010 हे पुरा रब्बोमचे आम्ही हाजे बदलाक स्कूल सुरू करूं का ते सुरू करूं का हॉस्पिटल सुरू करूं का वय रे तूं सांगचें करेक्ट ना म्हूण आमी सांगनात करेक्ट तुगेले बायलेक तूं त्या जागो न्ही घेता नाल्यार तूं बायले भंगार घेता त्याक कप्पड घेता त्याक आडंबर ते जाम का न्हू स्वामी खंय निमगेन आमी वच्चे न्ही हें घेवन वता तूं कोणेय वर्णा ती कसनेजे लोकांत ಮಂಚೆ ಬಾರದು ಮಡದಿ ಬಾರದು ಕಂಚು ಕನ್ನಡಿ ಬಾರದು संजिधार्थ कर्म आम्ही खंयचे कर्म केले की ते मात्र घेवन वचचे तुगेली त्याजाई देवाक आम्ही भर जामका खंयचे न्ही तूं खंयचे घेवन वचचे ना ते मनावर देवाला आमी देवळान देवाक त्याग आमी तुगेले बायलेक की आडंबर जामका नाजाल्यार आनी कशें की जामका आमी देवाक आमी करचें आमकां बरेपणाक आनी देव केन्नाय देवाक सेवा करची आमी देवाक समर्पण करचें देव आमी एक दिल्यार 4 दीत आमकां अनंत करून दिवेत तो आमगेले घरान आमकां दिमचें आज आमचें दोनी हातान दिमचें आज आमचें आमी मुष्टिकाणीक समर्पण करचें की देवा आमी चुकी केल्या अपराध केला मिगेच्यान सर्वेशम कोरका म्हाका तुका दिमचें आज आमचें हे हातान कितलें जाता की एक मुष्टी इतलेंच ताज्या चड मिगेच्यान दिमचें जायना तूं क्षमापण करूं म्हाका अनंत कोण अनुग्रह कोरका रे ते खातीर मुष्टिकाणी करचें आमी आनी खंयचें न्हय तशी देवाक विशेष वैभव तातूंय ते कोरका आनी तूं एक ब्रह्मरथोत्सव विशेष स्वाम्यान प्रार्थना करचें आशिल्लें ते खातीर देवा तुगेलो वैभव वाडोवन घे रे देवान मस्त वैभव वाडोवन घेतलो प्रतिवर्ष म्हूण वैभव वाडोवन घेतलो ताजे निमित्त आमी लेखता ती आनी नेक्स्ट ब्रह्मरथोत्सव केदाना केदनाय ब्रह्मरथोत्सव जाल्यार ताका दा बाई त्याग उत्सवा गजन ना ती असो सांगीन तत्व देवाला एक विशेष ब्रह्मरथोत्सव वैभवान 5 दिवस पर्यंत जाला देवान अनुग्रह कोरका मस्त देवान सेवा काडून घेतस आमी देवाल मागूच काय जाल्यार देवा तूं आमगेल्या घरान सेवा काडून घे रे आतां हे वेळेर हे ब्रह्मरथोत्सव मस्त जाण काम करता ती देवान काम करचें न्हय देवान सेवा करचें सांगच्या बरो ती पुरा जाण कोणें सांगूं ना तीन करता ती कोण कोरोमचें आमगेल्या घरान कोरोमचें बरें वायट न्हय बरें कोरोमचें कोणें देवान आमगेले भितर बेसून कोरोमचें प्रेरक आहा देवा नाम आमगेले भितर बेसून ताण कोरोमचें देवान प्रेरणा दिव न्हू देवान शक्ती दिव इत्या आमी लेखिल्यारी जायना आमगेले मनान चांग सदुदेश देवा तुगेले सेवा कोरका म्हूण चांग मनान आमी कद्दान करताय की तावेळ मात्र आमगे जमचें निस्वार्थ म्हूण सांगता ती कोणा शिकोम का तें कोरका हें कोरका म्हूण आसून करताय की ताका खंडीत देवाल अनुग्रह आसूं ना आमी चांग मनान कोरका चांग मनान केल्यार देव आमगेल्या घरान चांग करून घेता